म्यूजिक बाई राजेश साहनी। मोहनो कमन हमाई गावे आवतारे बुढ़िया हमारी माई गावे आवतारे देवलोक से कृपा बरसई है आसन लगई है सब भगतन पर अपन दया बरसई है मोहनो कमन हमाई गावे आवतारे देवलोक से उहे बहारी दुर्गा उहे काली हो जे भी आवेल दुआर पर जाला न खाली हो उहे बहारी दुर्गा उहे काली हो जे भी आवेल दुआर पर जाला न खाली हो मालिक के बोलैनी आसन सजैनी फूल लोढ़ा के माइके निमिया सजैनी मोहनो कमन हमाई गावे आवतारे देवलोक से शरण में उनका हवे भक्त हजार हो सब जहाने ला मैया के महिमा अपार हो शरण में हवे मैया के भक्त हजार हो सब जहाने ला मैया के महिमा अपार हो निरंजन निदरदी मन मोही करे लागोहार दुनु हाथवा के जोड़ी मोहनो कमन हमाई गावे आवतारे देवलोक से गावे हमर जय हो मनोकामना मैया। रिकॉर्डिंग स्टूडियो।